कि बोला धनिया कवन कलाकारी हो गईल, सूट साड़ी हो गईल। लेकिन ऐसे नहीं गाऊंगा मैं, एक बार हल्ला कीजिए कि अभी बाड़ू तू कुंवारी बेकरारी हो गईल, कवन बीमारी हो गईल। इधर ऐसे खड़ा होना, ऐसे ऐसे, और इधर रखो, हाँ ऐसे। कि दोनों बेदा एकर पूजा भई, कि नींबू खरबूजा भई। कैसे कि नींबू खरबूजा भइल। एगो प्रमोद प्रेमी के बवाल अलगे चलता, वो दुकान मूड़ी के प्रणाम करता रहे। रेडी 1 2 1 2 3 4 बोला धनिया कवन कलाकारी हो गईल, सूट साड़ी हो गईल। अभी बाड़ी तू कुमारी बेकरारी हो गईल, कवन बीमारी हो गईल। भैया एक लाइन की बोली ना रहुआ, वही से बोली कि बोला धनिया, हम बोलता नहीं कि बोला धनिया कवन कलाकारी हो गईल, सूट साड़ी हो गईल। अभी बाड़ू तू कुमारी बेकरारी हो गईल, कवन बीमारी हो गईल। आपका लाइन है कि तुनु बेदा एकर पूजा भइल, कि नींबू खरबूजा भइल। बोलिएगा एक लाइन, कि नींबू खरबूजा भइल। आज अमृता जी को लोग जान जाए कि सिर्फ भक्ति नहीं शक्ति भी गाती है। बोलिए ना एक लाइन, माइक चालू कर दीजिए भैया। हाँ बोलिए, क्या बोलना है? कि नींबू खरबूजा भइल। कैसे? हमको क्या पता? क्या? अच्छा, किसको किसको पता कि नींबू खरबूजा काहे भइल? कि नींबू खरबूजा भइल, कि नींबू खरबूजा भइल, कि नींबू खरबूजा भइल। कैसे? कि नींबू खरबूजा भइल। बगली से निकाल सैया जी, उठाओ से रुमाल सैया जी, पातर करी होइया बोले हो। रुकिए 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 रुकिए, इसको पकड़िएगा। आज तारा हम फीता काटबो। सुनिए, उधर से आप लपटाते हुए नाक की तरह ऐसे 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 लपटाते, आप आइए, हम इधर से आ रहे हैं। कि पातर करी होइया डोले हो। लपटा कहिए कि नदिया के बीच जैसे नैया डोले, ओ सही मोर सैया। हेलो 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 हेलो, जब हेलो तो रुक जाइए, इधर आइए। संतोष भैया एक बार थोड़ा मारिएगा इसे। कि बाल तोहार करे झप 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 झप, कि कमर तोहार करे लप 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 लप। कि बाल तोहार करे झप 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 झप, कमर तोहार करे लप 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 लप। हाँ ये लो,
हाँ कि कमर तोहार को दे लप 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 लप। हट जाइए कृपया साइड से हटे, बीच में नंगा तार है। कि बोली में तहरा ताराना बा। हाँ ए जो रही कि देखी के लोग अब बाल तोहार कमर तोहार को दे लप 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 लप। होली में ताराना बा देखी के लोग दीवाना बा। इतवा अजूबा भइल का भइल। हाँ कि आवे जान भय गन लेला कि जवन बावे पसंद दाना दन लेला। लामा का कि गोला का किनी बुखद बुझा भइल कैसे किनी बुखद बुझा भइल। देखिए इनका पीछे से निकला जाता सारा इज्जत बाहर होता, लेकिन इनका बुझा है। ए जगदेव ना मनबो, जगदेव सपना देख रहे हैं वो। ना मनबो तारा मुँहे में खिया दे 2 रसगुल्ला। अमरजीत भाई से ना मानी कि चले लूरा हमें तो डोलता वे। हेलो कि देखी के दिल हमार बोलता वे। चढ़ल चेहरा नूरानी बा कि चढ़ल सोनावा के पानी बा हो पानी बा। अब तो चले लूरा हमें डोलता वे। देखी के दिल हमार बोलता वे। चढ़ल चेहरा नूरानी बा। चढ़ल सोनावा के पानी बा हो पानी बा। खाली हमारा तरफ नजर रख रही। हाँ नजर रखब तो ठीक रही। कि धनंजय कृष्णा के चूजा भई। धनंजय कृष्णा के चूजा भई। किनी बुखर बुझा भइल कैसे किनी बुखर बुझा भइल। कि बोला धनिया कवन कलाकारी हो गई, सूट साड़ी हो गई। अभी बारी तू कुमारी बेकरारी हो गई, कवन बीमारी हो गई। दुनु बेटा एक पूजा भई। लव यू टू भाई। अच्छा बुला ले रहे, अच्छा भैया है ना। ओहो हो बिल्कुल। कि दुनु बेरा एक पूजा भई। प्रियांशी इंटरप्राइजेज प्रोप्राइटर बनी संतोष भैया की तरफ से मुझे पहले भी 1000 रुपया मिल चुका है, दिल से अभिनंदन। एक और हमारे सिग्मा कोचिंग संस्था है, संचालक हमारे आशुतोष भाई हैं, भारतीय युवा पूजा समिति के सदस्य हैं, उनकी तरफ से बड़ा प्यारा सा पुरस्कार है। आज एटीएम से निकाल कर लो ना, अभिनंदन बा।
कि तो अठवाया जुबा भई। अच्छा किनी बुखर बुझा भइल कैसे किनी बुखर बुझा भइल कैसे किनी बुखर बुझा भइल किनी बुखर बुझा भइल कैसे किनी बुखर बुझा भइल किनी बुखर बुझा भइल कैसे किनी बुखर बुझा भइल किनी बुखर बुझा भइल कैसे किनी बुखर बुझा भइल किनी बुखर बुझा भइल कैसे किनी बुखर किनी बुखर बुझा भइल कैसे किनी बुखर बुझा भइल किनी बुखर बुझा भइल कैसे किनी बुखर बुझा भइल कैसे किनी बुखर बुझा भइल किनी बुखर बुझा भइल कैसे